तलु ऊपर के और ऊपर तल के घा घा देखे दे मां तमे किछि नै मुले ने हेंता गा हमर घर के जीव कवर करबो बोले मां मुई जेबे भी कोन हल हुला धरि जोथिबे गा बोलसी छाड़ी देली न बोली जे सते हां हेंता जाई खाई बोला बेले फिर काल के बोले कादो करमे बोली कहतिलो क्यों तमे ए बाजन कादो करबार कथा हेटा सारी गुराई छे हेंता के हां हां जे आगो मामू ओ तमके का बोले से जीवो मते हां चुमा गुटा देमु बोले जिमी का बोलो मते नहीं छाड़ा तो मामू घरे चुमा गुटा देमु बोलबो बोले नहीं छाड़ में हगो किन करा के कथा वार्ता अंता कसो तुमके टिके ल जाने लगी कले कले कहि देबु हेंता नाही गो हां मते नहीं छाड़ तो बोले टिके भल लागता बोलछे मते काना देबु बोले काना बोलुछो हां मैं तमे जेता करो मुई तुमके हटा देमी सीधा देवी बोल सर घर के गले नहीं दौड़ा घर के पसला में बाहरु मैं केबे अंता करछी के हंता करसी बोलियो पतरामी का एमएलबी स्टार के गुजरात हे हे बस्ती भीतर जन से गुड़ी के ढुकलू जी और बाहरलू मैं हटा तो दिने और से कोंटा माले हटा तो दिने हटा दिने हां और हे बोलांगीर कदम पड़ा रे मैं हटा भी तो दिने हटा दिने बोली केते दिन हला न मैं दिने हेतिबा को दिने हां सब तो टा दिने रे मां आगो मामू ओ हेंता नाही गो पिला आ नहीं छाड़बो बोले तुम्हें जनता बोलबो मुई तुमके हटा दे सत्य के ए मते नहीं छाड़ा गो मामू ए बुद्धि ने बोले दे मु ए मते नहीं छाड़ा गो मामू बुद्धि ने बोले दे मु चले घरे मोर हेती बाचिना भंजी बाछरे मार के भी हंता कथा वार्ता कहि लागु छ बाबू काका बोली न मैं तुम्हें कणा कह के नहीं कह पतरामी का मोर बोलांगीर रे पेटो भंडा के पचरा तो भंडा काका बोली न ई माहे गणसा मुटु तो आटी होत काटा क्यों मुटु मुटु नहीं बोलबू हां हागो मामू हां समति नहीं भी कोई थाती हां काथुलाई कहते जानि छ हला दे अरे मेलु चे जी कारो लागु चे गो डर डर लागु चे मा डर डर पिला मने सुतराटा बोलसो के तमे खाली खराब वाला के रे के हे अजित खाली के खराब मा हे 800 पिला हां एक नंबर को के ओजी खाली अजित न खराब बाकी सब भल सत्य और हतार पछे पछे जासी बोले मीनो मा सबे आसी जन गाजी रोई चार पिले के जाने बुआ हेंता के हां देवा पुरवा बोली कि के कोन भीतर के जाई बसी जान नहीं हां सत्य एक है गीती नची बनी की है गीती बनत कानी गीती नची बनी की है गीती बनत कानी मनर पर पतरे लगे देवे तुनामा बोले मुहे मी कथा तुना मांगो नाइ बोले मुहे मी कथा तुना मुहे मी कथा तुना मांगो नाइ बोले मुहे मी कथा तुना
कहूतिल काहे जे होय का बोली जानिछ का बोली पिलाई गा केते दिन परे आसली जे हां मते जे भी देखले नहीं चिनी नहीं जानी बोली गिरी कहउछन कहबे खाली तमे गुटे छोड़ा क्यों तमे गुटे छोड़ा हैं? हां मुई गुटे बच्चा का बच्चा तमे हेंता बुझलो तमे गुटे छोड़ा बोली मुई काना मुई तारा मुई छोड़ा ने हां एम सते हेंता नाही गो मामू तमर छोड़ा बोलुचे हां मते हां तमर छोड़ा हां मोर छोड़ा मोर कालसुआ आगो मामू आर करी जे ना बिट्टू मोर छोड़ा हां ए मामू आर करी जे तुमको भरोसा मांगी नहीं देबो आशा मांगी नहीं दियो आशा मानी जमर लोला मामू नहीं करलु गोसा नहीं करलु गोसा आर मानी जमर लोला मामू नहीं करलु गोसा नहीं करलु गोसा आगो मामू मामू मा काहेला आगो आगो कोई में आगो का हला जे पळो दिलो मते लोलहा बोलु जे मा तमे का कोनेटा केते बेला काना काना मगली न मुई मा क्या जिनिस तमके नहीं बोली कहली न केबे मगली न का कहत मा के मागली न बोल सके बाबा पिंटूर बा आ तमे जेंटा देखले सेटा आगो इटा मते टिके देखो भांजी आगे हंता मागू दिने हबे और मागू जे नहीं আর কেনটা চললো লাভ हेंता नहीं गो पिला तमे केंता छुटिया को दाडा को खिजे आसो बच नी खिजे घागा मु खुजे हेसे सते हां जे आ का बोले से नहीं छाड़बो मते गेला मामू बोलबू मागो तमे गेला का हां मु दादा सते आगो मामू वो सते नहीं छाड़बो हां मानी जो मर गेला मामू नहीं करल कोता नहीं करल कोता लगाइनो आर गुटे कथा सुनो मोर साइकिल नहीं न बोल तू कहां से हां हां साइकिल আছে हां हेला के रोल ने न मा हेटा फिर केंता करी बसमी आगाड़े आगरे बसमी हां मा फिर के देखले केना कहबा का ए बुआ हैंडल के तू याते धरबा टोनारे मोटी दी देबू केंता करी गो एंता करी तो ते लाजो नहीं गो गार स्वा हागो मामू होला ले टिकट देने होला बुना हेता नहीं गो ए छे गाड़ी मोटर छाड़ो तुम्हारे साइकिल के धर ए गाड़ी मोटर छाड़ो तुम्हारे साइकिल के धर बोले मते नहीं करो मोना नहीं बोले मुझे भी पता सुना नहीं बोले मुझे भी पता सुना नहीं बोले मुझे भी पता सुना मामू को नहीं बोले मुझे भी पता सुना मैं चलती मागो हेटा मोर पैसा चिरीता मागो गाधवा घाटू जानी न तुई करे नमी अटकाटा तो काय बोला हुसमुनी दिला पुराना पिछाए बड़ी छटकाटा खो खायावली डाक्टर भाई के ओते डाकले आर कहती भाई हेले पिला मुई जेंता आइनी हेंता जानी तिनी जे खरजुरा रे आगो जनता रसिया पिला मने तिली हां यादे भी थिवे तार का बोलतिली अछन हेले पुरना जुड़ी गुटे न गो सुन त आ
অছন সত্যি আগর রসিয়া সবু অছন কাই করে সে হেলে কা করবু কাদ চিকল র দিন তুই কেনতা নি জানি পারু সত্যি কা এখন খেতু খোলারু কেচা পেচা হই গরাই থিবি হ্যাঁ কে এখন বাহিরবা ভটাকে সত্যি গো হ্যাঁ মা গো হেলে ই গার গুটে বড় রসিয়া গুটে ন শুন তো আমার লিঙ্গ রসিয়া গো পিলা এ মা অটো টো টো वाला বলবো কা বলে মি অটো টো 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 অটো वाला হ্যাঁ তা কা হ্যাঁ যে না গো মামু ও আর গুটে কথা কানা জানিছ হ্যাঁ হ্যাঁ আর গুটে রসিয়া আছে কি গো বিভীষণ মা আগড়া বসিছ হ্যাঁ সত্যি গো পিলা হ্যাঁ এ পিলা তুই তো পছে জানিছু হ্যাঁ গুটে কানু কুমার দেখে হ্যাঁ হ্যাঁ মন মন চাচাঙ্গার চুরি খুঁজুছে গা কুলি এই নাই ন গুটে রচিয়া তুই কেটা করে জানলু মুই হ্যাঁ মামু গো হ্যাঁ জেনে গাকে করবি হ্যাঁ পহেলা আসলে না মুই জানছি জানছু হ্যাঁ নে তুই হেলতা আছু কিনি সয়ে গো নাও পিন্টু আগো পিলা মন মন চাচাঙ্গার চুরি খুঁজুছে গা কুলি এই নাই ন গুটে রচিয়া আরে যেতে অছন লাজ কুরিয়া হ্যাঁ আরে ঠিয়াড়ে অছন দুরিয়া লাটকুরিয়াটা ছিয়াড়ে অছন সতে আর হে গ্রুপ দেখুছু গাজন পাঁচটা অছন চিলার গুরু পড় হ্যাঁ আরে যেতে অছন লাজ কুরিয়া আর ঠিয়াড়ে অছন দুরিয়া চালাক হেলে প্রেম তা কর দর খড়িয়া মামু গো মামু গো এ পিলা শুনা তো এটিকে বুঝা তো মোর মন জমিটা পড়িয়া এ মা আ? লিয়ার সুক্তেল হেলা নো ডবল পাট পড়বা সতে তোর জায়গা কাদো হয়ে দিবা হে মোর মামু গো এটিকে বুঝো তো এটিকে শুনো তো মোর মন জমিটা পড়িয়া আচ্ছা মামু গো ইয়াদা কিবা বলা জানা যাবে হ্যাঁ ঝেমনো না পড়বা আর মন মন চাচাঙ্গা চুলি কুজু যাই গা কুলি এই নাই ন গুটে রতিয়া আর যেতে অচলা দুরিয়া আর ঠিয়ারে অচল দুরিয়া আর যেতে অচলা দুরিয়া ঠিয়ারে অচল দুরিয়া এলে প্রেমটা গড়দর করিয়া আগো মামু মামু গো এ পিলা চুনাতা মোর মন জমিটা পড়িয়া এ মামু শুনতা মোর আরে গাইতে কথা মোর মন জমিটা পড়িয়া লাল মির্চা লালি খেটা লাল মির্চা লালি খেটা লাল মির্চা রাগ রে সুদরি বলে দেখে হুজু তোর মুহে গা লাগ রে এ রনে ফুলকি ওই রনে ফুলকি তোর মা করু যে পুণ্য পথা পানি রনি গস্তুরি নুরুষ ফুলকি তোমার কাট সামনা করা কেনাড়ে আগো ও পিলা ই গারে সতে যদি রসিয়া পিলা দিবে ইয়াদে জনা পড়বে চিন্তা করি কেনতা করি হ্যাঁ মা মুই গুটা মন্ত্র ওটা জানিছে কাম মন্ত্র কায় মন্ত্র এ মা হ্যাঁ হেতি লাগি তো সবে দর্শন কাকে রামগুরুর চালা মানকি হ্যাঁ পায়ে গজি করে থিবার কথা হ্যাঁ। মামু গো আরে তোমকে মারবি কা দেখবো কাকে তোমকে মতে মারবু হ্যাঁ চল তো মারিবে মা ফের বড়া ডর লাগছি গা কাহা লাগি
তোমাটা ফের ই লোক के उल्टी जासी মোটা हां মুই আপনি উল্টা মারনো सत्य মুই হেদি ওটা ছাড়ি দিছে আছে নলকা দিকে আছে सत्य का হ্যাঁ नहीं नो काम হ্যাঁ হেদি হো मामू गो ए पिला হ্যাঁ यादे मन तोर काम देबा देखो কেনতা केनता जानी छ হ্যাঁ आ पुरु पुरु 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 मागो आगो बेलो दादा होए देखो तो केड़े केड़े को जामने गोले न होटी और क्या हो जे पान कोठी जी पारे के बैग के दरगिरी पहुंचाई देले ए आमा खड़बड़ কেড়ে কেড়ে গঞ্জা বলছু যে होए নারে হে অস্ট্রেলিয়া বয়লর ফার্ম কুকুরা কে হেডা গঞ্জা বলবু कहां से হেটা হচ্ছে মায়েরা কিছু জনা নে পড়ে सत्य হ্যাঁ এটা হচ্ছে দেশিটা हां চিয়া বলছি তার ফড় ফড়াই করে তো বুড়িবা सत्य गो হ্যাঁ हागो मामू आ पुरु पुरु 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 जोड़िया गंजा डाकटिया कोचड़े गंजा आ पुरु पुरु जोड़िया गंजा डाकटिया कोचड़े गंजा के बजा कोचले आके हवा मोटा कोचले आके लागी रहे की दुली आके हवा मोटा कोचले दुलामी रहे की दुली कान हला कम के নিজে तमे तो बसला से रहेटी दुली छिड़ी बाबू কাহালাজি हां তোমারটা কাঁথি বনাইছে রে आ কাঠর টাকা काटोटा नहीं চার লোক জন বসন हां হেটা बेटा হেন্দা হলে ভাঙি দিবা सत्य না आगो मामू হে বড়টা হলে যে টাকবা नाले नहीं डाक বিলকুল নেই सत्य गो হ্যাঁ मिला হ্যাঁ सत्य হ্যাঁ आ कुरु कुरु आ कुरु कुरु जोड़िया गंजा डाकटिया कोचड़े गंजा किए है बताए गरजुली आके हवा मोटा गरजुली आके हवा मोटा गरजुली एले मोटी बात कोनिया मामू ও ए पिला हेले मन तार थिबा जदी तार मन जदी हेता गुमना माहेगरी केन पिला गुडी के आनमी की भल पाएमी मा काहे लागो एंता पिला गुडी भल पाएमी जे হ্যাঁ मा मत हेटा घिन दियो बोले सेटा घिनि आंदु হ্যাঁ এইটা কিনা বলে হাটা কিনা দিবা हां হ্যাঁ हेंता नाही बुझलो হ্যাঁ ता लिपस्टिक गुटे घिन दियो बोले पांचटा घिन পাঁচটা কিনে তার রাতি দেবু যে লাল হয়ে যাবা मा তিনে র সরাই দেছি পড়ছা বলে কেতে ঘিনবুরে হেন্তা করি सत्य हाँ, हेलो। मामू गो ए पिला सुना त पिता बोलिया ए मोर मामू गो ए पिला सुना त ए मामू बुझा त मोर मन पिता बोलिया ଯାଉଛେ ନ যা যা যে গোটে কথা ହଁ। ମୋର ବଉକେ ଦେଖିଲେ କହିଦେବ ଯେ ତମର ଚୁରୁନୀ ଖୋଜୁଥିଲେ ବୋଲବ কা বলবি ତମର ଚୁରୁନୀ ଖୋଜୁଥିଲେ ବୋଲବ হ্যাঁ হেন্তা বলবি କାଁ ବୋଲବ তোমার শুরু নেই খুঁজেউছিলা বলবি নুরু দিলে ବୋଲବ হ্যাঁ হেন্তা বলবি যা যাଉଛେ গো যা মা যা টাটা গো বাবা টাটা বাবা টাটা বাবা যা গো ভাঞ্জি যা এমা যা গো